तो हाय गाइस, एखन हमनी ड्यूटी जाए के लिए निकलत ही, तो देखा दी तुमनी के आगे दी चलो। तो देखे पारो था अक्कल तेतुल गाछ रकम काटा गिला है और हमनी आगे दी जाते हैं, तो चलो आगे बढ़ते रहो। तो देखो था किरकम रास्ता गिला कादो पानी सब में और जाए के बाहर कमाए काले से भी पूरा पैसा जेरकम जमा करे के उरकम कष्ट भी करे के ना। तो आगे दी देखो था बोतल धर धर के लैट्रिन जाए ना आदमी गेला। तो चलो देखा वीडियो में बनल रहा जितनी भाल से देखे पारबे। तो देखे के लिए पारला गाइस, तो आरो चलो बनले रहबा होले से तो आरो आगू दी देखे पारबे। तो इदिके रास्ता के व्यू गेले मजा है, तो चले ना छोकरा सब पूरा। तो हाय गाइस, एखन हमनी रूम पहुंच गेली और देखो था सब बैठन इदिके उदिके के फ्री फायर में लाग जाए के की करत है। और आगे दिए एखन खाना पीना बना के ले जे हमनी आलू सालू काट के मांस सांस आन के रेडी करी। और एखन बना एक जन भात बनाते हैं, तो एखन भात सात बना के और खाबे आरो तो हमके खाए के देखाबे और बताबा बाहर में रहले से किरकम लागेला और घरे रहले किरकम लागेला। के आ बाहर दिखे सब तो निश्चय जानला, तो बताबा। এই যে देखो था एक जन भात में पूरा लाग गए, एदिके बैठे एक जन पूरा फ्री फायर लाग के देखो। এই যে तबे বরলা বরলা আর লাগে না। तो गाइस आरो वीडियो देखला किरकम लगी बताबा कमेंट में, और मोर चैनल सब्सक्राइब कर देबा जाते आरो नतून नतून वीडियो गुलो तो देखे पारो। तो इतने करके बाय बाय।